अरे जना राजा गोपीचंद, 1600 सहेली, 1200 राणी, आंगोळी करी, आंगोळी करारी, केन गोपीचंद राजान। करार बाद में वोर याडी मैनावती, वो सो ठाट देखताणी रोई, रोयेर बाद में वो आंकी माईर आंसू गोपीचंद राजार पुटे पड़ो, पुटे पड़ते बरोबर जना राजा गोपीचंद राजा तारामती राणीन कच, राणी, ए तारामती, आभाळ छेनी, ढगाळ छेनी, पाणीरो थेंब कतेती? जना तारामती राणी कच की राजा, ए राजा, तार याडी महलेम रोरी छ। मारी याडी महलेम रोरी छ, मारी याडी काई कमी छ, मारी याडी कोण दुकाय करन रोयेवाळ छ? कोनी राजा, चाल देखा। जना गोपीचंद राजा रेन केलागो, तारामती, अगर जरी खोट वात निकळू तो म तार जीभ काटली, जीभ। काटली। हा राजा, जान देख, तो सासी मैनावती याडी रोरी, मैनावती याडी। जना गोपीचंद राजा कच ओन, याडी, काई वेगो, कुण दुकाय, कुणसी वातेर कमी छ करताणी तू रोरी? जना याडी रेन केलाग, मैनावती, बेटा, ए बेटा, मन कोई दुकाय कोनी, कुणसे वातेर कमी छेनी, फक्त मन एकच वाते सारू रोवणी आरी छ। कुणस्या की तोन जो 1600 सहेली, 1200 राणी आंगोळी करारी छ, असो सोळावा, असो थाट तारो र कोनी करताणी मन रोवणी आरी छ, रोवणी। आरी छ। याडी, ई तो मनक्या जो जन्म छ तो जायेवाळो छ, जाये। वाळो छ। कोनी बेटा, मैनावती रेन केला, ओर याडी मैनावती रेन केला, बेटा गोपीचंदा, कोनी तू समजल, तार बाप राजा लखीचंदेरो कोनी रो, ई रेवाळो छेनी, पण मात्र मनक्या मरताणी जिवंत रच, जिवंत। पछ काई, ओरे सारू भक्ती करणू लागच, भक्ती। गुरु करणू लागच, गुरु। म्हणजे ऊ सत्य वाट, खरवाट लावच, खरवाट। जीवनेरो उद्धार वच, जीवनेरो उद्धार। असं तरेती याडी पटार बाद में ऊ वात गोपीचंद राजान कळी, गोपीचंद राजान। गोपीचंदेन कळो जना ध्यान, राजधानी दिनो जोडना रे। गोपीचंदेन कळो जना ध्यान। गोपीचंदेन कळो जना ध्यान। गोपीचंदेन कळो जना ध्यान। वारे वा गोपीचंद राजा, वारे वा गोपीचंद राजा। याडीर वात मानताणी ओ राजा, ओ राजधानी त्याग दिनो। आज हम, आज एक सबचारण जर किये, अरे बाबा, खराब पुडी मत खो रे, दारू मत पी रे, बीडी मत पी रे, अरे तारा आयुष्य जिंदगी बर्बाद मत करे। अवडीक वात छुटेनी, अवडीक वात छुटेनी हमें। वात मानानी। याडी जर की बेटान लार लार हाकारू करियन बेटा आंग आंग को मोडताणी आंग चलो जाय। धन्यवाद गोपीचंद राजा। धन्यवाद याडी। गोपीचंद काळो झाला। गौड बंगालेरो राजा देशेरो। नौबत लावा लष्कर हाथी घोडेरो। असो राजा वेतो रे धनवानो। गोपीचंद काळो झाला ध्यानो। वो गोपीचंद राजान काई गरज रख छोडेर। वो तो गौड बंगालेरो राजा देशेरो। नौबत लावा लष्कर हाथी घोड घोडी। अरे काई कमी कोनी रे, 1600 सैली 1200 राणी र। काई गरज रख ना? वो तो ठरा लिदो होतो। खाय पिये सु लाल बाल, कड-कड मरे कंगाल। आज रन तम कोनी तम। जना वो कद तो। काय भडा? अरे असो जन्म कद मळिये रे? खाय खावो पिवो मौज मजा करो। नो, नो मेरे भाइयो। ओरे सारू छेनी, ये पुरावा तमने हमने कळे सारू। गौड बंगालेरो राजा देशेरो। नौबत लावा लष्कर हाथी घोडेरो। असो राजा वेतो रे धनवानो। गोपीचंद काळो धना। धन्य वो याडी, धन्य वो बेटा, वो याडी उपदेश किदी। हमारी याडी हानू कोनी शिकावा, हमारी याडी दारू पियेर शिकाया, काई चोरी करेर शिकाया, शाळेम कोनी मेला। याडियो, तमने म कोनी केरो, तम समझो, ओळखन लो। अरे हम ये विचारेम कर रिया, हमारो भलो वो कोनी, आयेवाळी पिढीर भलो वो कोनी। धन्य वो याडी मैनावती, आज याडीरो नाम अमर छ, अमर छ। आज तमी याडी छो, वो संस्कार, वो वळण। याडी मैनावतीरो उपदेश। आयो कळन खरो विश्वास। देह काळेरो छ धनो। गोपीचंदेन काळो धना। याडी वसो रेणो आणि बेटा वसो रेणो की याडीरो वात मानेवाळो, याडी बापेरो वात मानेवाळो। याडीन ठुकरायवाळो काई कामेर छेनी। मुर्गी के पूत घणे आगे पीछे धान, मुर्गी के पूत घणे आगे पीछे धान। कोई लगी बिल्ली, कोई लगी चिल्ली, हो गई बाटा बाट। असे, असे, असे बाल बच्चा रे भाई, असे जिंदगी भाई, कोई अर्थ छेनी। आओ मेरे भाइयो, याडी मैनार वात मानन। अरे भाई रे। गोपीचंदेर गुरु करना बणा लीदो ठाम एक मानो। गोपीचंदेन काळो धना। फेकू राज रे जोगी बणगो। राजमहेल मायान त्यागो। नाम प्रभुरो नाम साधनो। गोपीचंदेन काळो धना ध्यान। आपण एकानी जसो मायान, जर मायामाई चिटकन रह्यो तो गोपीचंद राजा, धन दौलत देखताना माई रह्यो तो ये पृथ्वी कतराक लोक आये कोनी, कतराक चले गे कोनी, नाम निशाणी काई पत्तो छेनी। ये धन्य वो गोपीचंदान वात कळी करतानी। धन्य धन्य वेगो गोपीर चंदा। जते ताणी नाम सूर्यन चांदा। रेगो नाम अमर अमर। गोपीचंदेन काळो धना ध्यानो। पाट पुरावा लार मेलगो। मन कळे सारू वेगो। ज्योतिराम हरी गोपीचंदेन काळो धना। भाइयो, एक चित रेणो, एक ध्यान रेणो, वो मनक्या बिगड़ेनी। करतानी मेरे भाइयो, एक नाम चित्त दृढ धरी मना। ई वात गोपीचंदेन कळी। करतानी आज नाम अमर छ। दर्शक धने माया माई डुलो कोनी, दर्शक ज्ञानेर माई डुलो कोनी। आज देखा हमने काई दर्शक जमेल नको तो हम खडे आंग भाषण करायचं। चुकीर छ मेरे भाइयो, समजन लो। गोपीचंदेन काळो धना। गोपीचंदेन काळो धना। आओ, पाट पुरावा लार मेलगो। तन मन कळे सारू वेगो। गुरु ज्योतिराम हरी गोपीचंदेन काळो धना। भाइयो, जो गाडी छ, गाडीन दी चाक छ, जो संसार प्रपंच, जो घर छ, घरेर जबाबदार बाई आणि भिया छ, बाई आणि ये घरेर 3.5 हाते देहेर जबाबदार मन आणि बुद्धी छ, मन आणि आणि समाज, समाज एक गाडी छ, समाजेन चलायवाळ दी प्रकारेर भक्ती, दी प्रकारेर राजनीती आणि धर्मनीती, राजनीती। धर्मनीती। ये दोई वात मरण अमर वे सारू अमर। वे सारू। आणि ये वात जेन कळगी, ये जे वात कळ, आजो जिवंत छ, आजो। जिवंत छ। सत्कर्मेरो काम कर जावच, कीर्ती रे जावच। सत्कर्मेरो काम कर जावच, कीर्ती रे जावच। कर मेरो काम कर। भाईयो, निरा पिसाती कीर्ती वेनी, निरा जोडेती वेनी, आरे राणीती वेनी, अन्यायती वेनी, अत्याचारेती वेनी, गुंडगिरीती वेनी। भाईयो, ई समजलो, ओळखलो। सत कर मेरो काम कर। सते सारू जो देह झिजावच, पुण्य शिल्लक ठेवावे जावच, ऊ तो पुनरुपी जन्मेल यावच। अरे, अरे। पुण्य म्हणजे काई? अरे लोकुरो आचो काम करणो, अरे दुखे सुखे पर धासन जाणो। 100 टक्का मत ओर पैकी 51 टक्का लोक आपण आचो केई चाय। म्हणजे ऊ पुण्य, ऊ ठेवा, ऊ शिल्लक। सत कर मेरो काम कर। वा भाई वा, भाई वा। तो आवड जनता जनियन, ओ भावच देवी देवीन, ओ नामे माई शक्ती आजावच। वा भाई वा, भाई वा। जो आवडे जनाशी तो आवडे देवाशी। ई जो वात के, वात खर छ मेरे भाइयो। जना तम देखो, जना मन देवी देवता, मनक्यान आवडगो, ऊ देवी देवतान आवड जावच। आवडेर बाद में ओर नामे माई ताकत आ जावच। अरे, अरे प्रेमदास महाराजेरो भाई, ज्योतिराम महाराज, अरे वो दोई भाई, अरे देशभर फरच, देशभर फरच, कर्नाटक, आंध्रा, मराठवाडा, खानदेश फरच। ई आशीर्वाद, ई कृपा, ई कृपा, जो आवड जनता धनीन। अरे वा वा। ओ भावच देवी देवेन। ओ नामे माई शक्ती आ जावच। योग वेळ संधी मळन। अरे भाई रे। हा। तेनी भान सुता जीवेन। वा, वा, वा। असो जीवन मटी मळ जावच। वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई। मट्टी का पुतला मट्टी में जाए, मट्टी का पुतला मट्टी में जाए, फेर नजर नहीं आए। कुणसो मनक्या? अरे, जो मनक्याती मनक्या कटा जावच, मनक्या कटा जावच। असो मनक्या, अरे, ओर कती नाम निशाणी रेनी। करतानी मेरे भाइयो, ये वातेन जागो, समजन चालो, ओळखन वागो। योग वेळ संधी मळन। अरे वा वा। जेनी भान सुता जीवेन। वा भाई वा। असो जीवन मटी मळ। सुता तरन दुसरेन तरावच। सत्य विचार सत्य पटावच। केरो ज्योतिराम लोक गुण गावच। एरे सारू, जे बंजारा समाजेर माई गणपतीन पारावती एक डिलेर मेल काढतानी गणपती तयार कीदी। पण मात्र ये बंजारा समाजेरो भाग्य की साती देवी डिलेरो मेल काढतानी आंगोळी करतानी सेवादास महाराजेर भीमा नायकेन गोळी देतानी सेवादास महाराज शंकरेरो अवतार, शंकरेरो अवतार। अन ऊ सेवादास महाराज बंजारा समाजेर भाग्य, बंजारा समाजेरो भाग्य। अन बंजारा समाजेन आंगेरो इशारो देगो, आंगेरो इशारो। देगो। भड़क जाय भाया केगो कोरा। भड़क जाय भाया केगो कोरा। सदर जाय वज मार गोरा। सदर जाय वज मार गोरा। कुण गोरा न कुण सो कोरर गोरो बदला रा सेवा भाया। करो ओळख, करलो विचार गोरो बदला रा आये। अब भगवाने कन भेद कशेरो? भेद तो छेनी, हवा कन भेद छेनी, पाणी कन भेद छेनी, अरे सूर्य नारायण कन भेद छेनी, पृथ्वी कन भेद छेनी, ओर कन का? नो मेरे भाइयों, समजन लो, ओळखन लो। भड़क जाय भाया केगो कोरा। भड़क जाय भाया केगो कोरा। सदर जाय वज मार गोरा। सदर जाय वज मार गोरा। कुण गोरा न कुण सो कोरर गोरो बदला रा। सेवा भाया। करो ओळख, करलो विचार गोरो बदला रा। पकडा जाय केगो बाजी चोर। पकडा जाय केगो बाजी चोर। सतेर दोरी जोर। सतेर दोरी जोर। केगो बंजाराम सेवा तार गोरो बदला रा सेवा। करो ओळख, करलो विचार गोरो। भाइयो, जे सेवादास महाराजेरो जो अपुरो सपनो छे, अपुरो सपनो, समजन लो, वो अपुरो सपनो कुणसो, वो अपुरो सपनो कुणसो, आर तो सोनेर शिंग विय करन केगो वेगो, रुपया कटोरो पाणी, ये जे काई भवितव्यवाणी को, उ तो हो, हो, पण मात्र वरो जो अपुरो सपनो छे, वो सपनो समजन लो। भड़क जाय भाया केगो कोरा। भड़क जाय भाया केगो कोरा। सदर जाय वज मार गोरा। सदर जाय वज मार गोरा। कुण गोरा न कुण सो कोरर गोरो। बदला रा सेवा भाया। करो ओळख, करलो विचार गोरो बदला रा आये। कुणसो कोर, कुणसो गोर, अब येर आपण विचार करा। उ काई को, पाच पराजेर कडेला रे। पाच पराजेर कडेला रे। पूज सत भगत मारे। पूज सत भगत मारे। ओ हालू कळा नवता गोर गोरो। बदला रा सेवा भाया। करो ओळख, करलो विचार गोरो। बदला रे। पाच पारा कोणस? रांगेर पारा कोनी। अरे पाच तत्व, पाच विचार रे रामले माईच। दारू मत पियो, खोटे गवा मत दो, कसाबेन गावडी मत वेचो, अरे कोर्टेर पायरी मत चढो। ये जे पाच पारा छ, पाच तत्व छ, केगो बचन जेरे अमले माई। केगो बचन जेरे अमले माई। उज मार गोर ओन साई। उज मार गोर ओन साई। केगो इसारो राम दवाई रे गोरो। बदला रा सेवा भाया। करो ओळख, करलो विचार रे गोरो बदला रा। जागो बंजारा सेवा ध्यान मलावो। जागो बंजारा सेवा ध्यान मलावो। परमे माई मत दन बितावो। परमे माई मत दन बितावो। केरो ज्योतिराम ओर वेजावो रे गोरो भला। सेवा भाया। करो ओळख, करलो विचार रे गोरो। फक्त सेवा, सेवालाल, सेवालाल करतानी दन मत बिताओ मेरे भाइयों। तुका म्हणे अवशी दिले, तुका म्हणे अवशी दिले, पता बिना वाया गेले। हम सेवादास, सेवादास करिया, लाखेती भट्टी पाडिया, लाखेती जकोण दारू पिया, पाव कोनी। करतानी जागो बंजारा सेवादानेम लावो। कर्मे माई मत दन बितावो। केरो ज्योतिराम वो रोवे जावो रा गोरो भजन रे आई। करो ओळख करालो विचार रे गोरो। करतानी भाइयो, तरुण पिढियो, जागो, सेवादास महाराजेर ध्वजा लो, आयवाळ पिढीर सुधारणा करो, सुधारणा करो, धाक रकाडो, धाक रकाडो। आवडी भली लोट नंदी भरणारी छ, ओन आड पाळ घालो, आरे पाणी कधीतरी रुकाओ, आयवाळ पिढीन कधीतरी धाक रकाडो, धाक रकाडो, धाक रकाडो। ओ मेरे भाइयो, करतानी बाई आणि भिया समजन लो, अरे ई जो तमार 3.5 हातेरो जो देहेरो घर छ, भगवानेरो घर छ, भगवानेरो। ई जाणीव रेदा, एर भान रेदा, भान। करतानी मेरे भाइयो, एरो ध्यान रखाडा, ध्यान। सांभळो बाईयो घर छ मंदिर, सांभळो बाईयो घर छ मंदिर। सांभळो बाईयो घर छ मंदिर, सांभळो बाईयो घर छ मंदिर। राम नामेरी झाडाणी लेलो मुरली वाळो बनान। राम नामेरी झाडाणी लेलो मुरली वाळो बनान। वाह भाई वाह, भाई वाह। सांभळो याडियो घर छ मंदिर। वाह भाई वाह, भाई वाह। सांभळो याडियो घर छ मंदिर। वाह भाई वाह, भाई वाह। ए याडियो, बाईयो, समजन लो, ई घर तमारो मंदिर छ, देवेर छ, देवेर छ। करतानी आशा तृष्णा कल्पना वासना बाई, आशा तृष्णा कल्पना वासना बाई। आशा तृष्णा कल्पना वासना बाई, आशा तृष्णा कल्पना वासना बाई। मळ मुक्ती नामेरे माई, मुरली वाळो बनान। मळ मुक्ती नामेरे माई, मुरली वाळो बनान। हाव, भाईयो, कोणच बाई? आशा, तृष्णा, कल्पना, वासना बाई। तमा ये घरे माई नानेवाळ। अदृश्य शक्ती वस घरे माई, अदृश्य शक्ती वस घरे माई। अदृश्य शक्ती वस घरे माई, अदृश्य शक्ती वस घरे माई। काम क्रोध सतगुण सत सतेम मुरली वाळो बनान। सतगुण सत सतेम मुरली वाळो बनान। वाह भाई वाह, भाई वाह, भाई वाह। सामळेवाळ मेरे याडी भाईयो। बहुत अच्छे। श्याम मोला मुरली वाळो बनान, दया शांती प्रेम मोला मुरली वाळो बनान। वाह भाई, वाह भाई। वाह भाई, वाह भाई, वाह। बहुत अच्छे। भाग्य पुण्येती मळी छ घडी, भाग्य पुण्येती मळी छ घडी। केरो ज्योतिराम नाम गोडी, मुरली वाळो।